बनाए चाहल तो वीडियो के लास्ट तक देखबा गाइस, जे कि हमनी बहुत ही छोटा क्रिएटर लगे तो हमनी के बहुत ही छोटा छोटा चीज में ध्यान देख लगे, जेरकम की इंट्रो, थंबनेल्स, तारपरे video content, audio quality, इगला चीज के हमनी जदि एखान से करेक्शन करते रह बोले फ्यूचर में हमनी के चैनल बहुत ही जल्दी डेवलप होई। तो गाइस तो वीडियोटा के शुरू करबे बिना देरी करे, लेकिन वीडियोटा शुरू करे के राखे तो भाई के नाम चाहे लुमोय लगे इटे के तो देखो सबसे इंटरेस्टिंग चैनल जेक आदिवासी इन्फॉर्मर चैनल में जदि first time visit करता हो चैनल के सब्सक्राइब करके ही जब और घंटी के दबाई देबा और ऑल में कर देबा ताकि जखन भी को नॉलेजेबल वीडियो आनबो सबसे फर्स्ट तोদের ठिन नोटिफिकेशन पहुंची। तो गाइस चला वीडियोटा के शुरू करबे, लेकिन शुरू करे के आगे गाइस एकटा एप्लीकेशन के जरूरत पड़ी जेकर नाम लगे इंट्रो मेकर। जल्दी से जाओ और प्ले स्टोर से डाउनलोड कर लेबा, डाउनलोड यदि प्ले स्टोर से करे नहीं पारो तो लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे देबो, वहां से तोहनी जाके डाउनलोड करे परबा। तो चला मैं मोर फोन स्क्रीन में तोहनी के दिखाता। तो गाइस मोर स्क्रीन रिकॉर्डर टा मैं ऑन कर लेबो, ऑन करे के पीछे मैं प्ले स्टोर में जाता हूं, प्ले स्टोर में जाके के पीछे intro maker INTROMAKER intro maker search कर देबा, intro maker search कर देबा। सर्च करे के पीछे जोनटा एप्लीकेशन I जाए गाइस देख पाता है इंट्रो मेकर इरकम देखल। तो guys intro maker टा मैं ऑलरेडी इंस्टॉल कर हूं, तो गाइस तोদের इंस्टॉल कर लेबा, मैं ओपन करके दिखाई देता हूं। गाइस इटा इंट्रो मेकर यहाँ दुईटा भी वर्जन है, पेड वर्जन है और फ्री में भी कईटा मान इंट्रो और आउट्रो भी सब जितना कुछ यूट्यूब से रिलेटेड वस्तु है सब यहाँ पाई जाबा, फ्री में भी आए। और तोদের যদি परचेस करे खोजा लेले यहाँ तोদের जाके परचेस करके तोनी ओटा यूज करे करबा। गाइस तो एकटा মই फ्री के इंट्रो देखाई देतो तोদের इनकम करबा। यहाँ देखबा ढेर सारा इंट्रो है, सब चैनल के गेमिंग चैनल के भी इंट्रो पाबा, ब्लॉगिंग के भी इंट्रो पाबा, सब टेक चैनल के भी इंट्रो पाबा। तोদের के की लागे जोनटा लागे उटाई सब यहाँ पाई जाबा। गाइस একটা गेम इंट्रो দেখাই দিতে गाड़ी के लागे इंट्रो सबसे बढ़िया जोनटा मैं पर्सनली यूज करबो और अपकमिंग वीडियोस में। तो गाइस देख पाता এটাকে। তো গাইস যেরকম তোদের একটা ইন্ট্রোটাকে ট্যাপ করবা, ট্যাপ করে के पीछे এরকম इंटरफेस I যায়, ইয়া डाउनलोड कर रही 1080p में ওটা डाउनलोड নাই হয়, যখন তোদের পেড করবা বলে ওটা পেড করলে ওটা আনলক হয়ে যায়। তো গাইস 480p में तो তোদের इजीली डाउनलोड करके তোদের यूज करे पारबा। तो मैं ऑलरेडी डाउनलोड करम, तो डाउनलोड करे के पीछे 480p में তোদের क्लिक करबा হলে ऑटोमेटिकली डाउनलोड हो যায়, बहुत ही कम MB के লাগে। डाउनलोड होय के पीछे এরকম I যায়, এরকম আলে তুমি নিজে এডিট করে পারবা। তো গাইস ইয়া দেখা লাগে সাবটাইটেল। তো গাইস ইয়া জলদি से তোদের নিজের চ্যানেল के নাম দেখ পারবা। सपोज मैं यहाँ चेक लिख दिलाम, चेक लिखे के पीछे गाइस যেরকম देख पाता चेक लिखाई गेला। गाइस এরকম टेम्पलेट डाउनलोड करे के पीछे बहुत ही सिंपल एडिट करे के लागी और तोहनी के इंट्रो पूरा कंप्लीट हो जाए। तो गाइस तो थोड़ा मैं बताई देथन तोहनी के किरकम एडिट करे के लागी। तो गाइस जहां जहां यहाँ একটা blue blue colour के हुआ किबा একটা लिखल रहे subtitle, title, your title लिखल रहे, हुआ हुआ तोहनी के चैनल के नाम लिख देबा। तो गाइस যেরকম देख पाता यहाँ একটা ब्लू कलर के लिखल रहे, हुआ मैं जैक लिख दिली और ओटा में इन्फॉर्मर लिख दिली, जैक लिख दिली और तार पीछे जैक आदिवासी इन्फॉर्मर लिख दिली। तो गाइस जल्दी से तोদের এরকমে लिख देबा तोদের নিজের चैनल के नाम। इंट्रो बना था तोहनी নিজের चैनल के लागेन तो নিজের चैनल के नाम लिख देबा। गाइस लिखे के पीछे ऊपरे राइट चिन्ह में क्लिक कर देबा, যেরকম राइट क्लिक कर देबा ऊपरे टॉप राइट साइडे राइट सीन में क्लिक कर देबा तो तोहनी के वीडियो ওটা एक्सपोर्ट टेम्पलेट export हो जाए पारे। तो गाइस यहाँ একটা छोटा सा प्रॉब्लम है, ওটা के भी मैं सॉल्यूशन I जी वीडियोटा में ही बताई देबो। तो गाइस সলিউশনটা কি লাগে কি গাইস ভিডিওটা যেখান भी তোদের इंट्रो प्ले करबा सेकंड हुआ इंट्रो मेकर बोल के थोड़ाटा वाटरमार्क आए तो उटा के हटाई जने भी মই guys watermark remover तोहनी के जने মই একটা एप्लीकेशनटा মই डिस्क्रिप्शन में মই लिंक दे देबो, वाटरमार्क हटा रिमूव करे वो एप्लीकेशनटा से तोहनी जाके वाटरमार्कटा रिमूव कर लेबा निजे से। गाइस बहुत ही 2 सेकंड लागी रिमूव करे। तो गाइस ভিডিওটা কিরকম লাগলে গাইস, ভিডিওটা ভাল লাগলে হলে একটা কমেন্ট প্যারা প্যারা কমেন্ট করে দেবা বা যে কোনো কমেন্ট করে পারবা, কমেন্ট করে দেবা। তার পিছে ভিডিওটা ভাল লাগলে হলে শেয়ার করে দেবা, কমেন্ট করে দেবা, बढ़िया बढ़िया कमेंट कर देबा। तार पीछे की करबा, চ্যানেলটাকে তো অবভিয়াসলি সাবস্ক্রাইব করকে লাগে, তার পিছে চ্যানেলটা আর একটা লাইক করে দেবার কোনো নাই লাগে। আজকের জন্য इतना ही काफी है। मिलते हैं किसी বেলেগ ভিডিও में, সেখান থাকলে বাই। থোড়াটা হিন্দি में মেসাই দিলে বেয়া নাই বাবা গাইস। Bye bye, tata.